सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः। श्रीं वाग्देवतायै स्वाहा भालं मे सर्वदावतु। ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै नेत्रयुग्मं सदावतु। ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु। ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा चोष्ट सदावतु। ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु। ऐमित्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं पातु मे ग्रीवां स्कन्धं मे श्रीं सदावतु। ॐ ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा वक्षः सदावतु। ॐ ह्रीं विद्यास्वरूपाय स्वाहा मे पातु नाभिकाम्। ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम पृष्ठं सदावतु। ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु। ॐ रागाधिष्ठातृदेव्यै सर्वाङ्गं मे सदावतु। ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्रच्यां सदावतु। ॐ ह्रीं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतु। ॐ ऐं ह्रीं श्रीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु। ॐ श्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां मे सदावतु। कविजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु। सदम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु। ॐ गद्यपद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु। ॐ सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहा ईशान्यां सदावतु। ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा चोर्ध्वं सदावतु। ऐं ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु। ॐ ग्रन्थबीजरूपायै स्वाहा मां सर्वतो यावतु। इति ते कथितं विप्रा सर्वमन्त्रौघविग्रहम्। इदं विश्वजयं नाम कवचं ब्रह्मारूपकम्। पुरा श्रुतं धर्मवक्त्रात् पर्वते गन्धमादने। तव स्नेहान्मयाथैख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। गुरुमभ्यर्च्य विधिवत् वस्त्रालङ्कारचन्दनैः प्रणम्य दण्डवत् भूमौ कवचं धारयेत् सुधीः। पञ्चलक्षजपेनैव सिद्धं तु कवचं भवेत्। यदि स्यात् सिद्धकवचो बृहस्पतिसमो भवेत्। महावाग्मी कवीन्द्रश्च त्रैलोक्यविजयी भवेत्। शक्नोति सर्वं जेतुं सा कवचस्य प्रभावतः। इदं ते कान्वशाखोक्तं कथितं कवचं मुने। स्तोत्रं पूजा विधानं च ध्यानं वै वन्दनं तथा।
नमः। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजार्यापहा। ॐ ऐं सरस्वत्यै नमः। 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 शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाद्यां जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणीमभयदां चार्यान्धकारापहं हस्ते स्फाटिकमालिकां विदधतीं पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदाम्। ॐ वाग्देव्यै च विद्महे ब्रह्मपत्न्यै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ ऐं ह्रीं सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं सरस्वत्यै नमः। ॐ ऐं ह्रीं सरस्वत्यै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। जय जय सरस्वती माता विद्या प्रसादय माता ज्ञानं వెలిగించే माता शारदा देवी माता।
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा जय जय सरस्वती माता विद्या प्रसादाय माता ज्ञानं వెలిగించే माता शारदा देवी माता सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपे विशालाक्षी विद्यां देहि नमोऽस्तु ते शुक्लां ब्रह्मविचारसारपरमाम् आद्यां जगद्व्यापिनी वीणा पुस्तकधारिणीमभयदां जाद्यां धकारापहाम् हस्ते स्फटिकमालिकां विदधति पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां जय जय सरस्वती माता विद्या प्रसादाय माता ज्ञानं వెలిగించే माता शारदा देवी माता ॐ यो ब्रह्माणं विदधाति पूर्वं यो वै वेदांश्च प्रहिणोति तस्मै तन्ह देवमात्मबुद्धिप्रकाशमुमुक्षुर्वै शरणमहं प्रपद्ये ॐ मौनव्याख्य प्रकटित परब्रह्मतत्त्वं युवानं वर्षिष्ठान्ते वसदृशिगणैरावृतं ब्रह्मनिष्ठैः आचार्येन्द्रं करकलितचिन्मुद्रमानन्दमूर्तिं स्वात्मा रामं मुदितवदनं दक्षिणामूर्तिमीडे वटविटपि समीपे भूमिभागे निषण्णं सकलमुनिजनानां जानदातारमारातु त्रिभुवनगुरुमीशं दक्षिणामूर्तिदेवं जननमरणदुःखच्छेददक्षं नमामि चित्रं वटतरोर्मूले वृद्धशिष्या गुरुर्युवा गुरोस्तु मौनं व्याख्यानं शिष्यास्तु छिन्नसंशयाः निधये सर्वविद्यानां भिषजे भवरोगिणां गुरवे सर्वलोकानां दक्षिणामूर्तये नमः
शुद्धज्ञानैकमूर्तये निर्मलाय प्रशान्ताय दक्षिणामूर्तये नमः चिद्घनाय महेशाय वटमूलनिवासिने सच्चिदानन्दरूपाय दक्षिणामूर्तये नमः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः अङ्गुष्ठतर्जनीयोगमुद्रा व्याजेन योगिना श्रुत्यर्थं ब्रह्मजीवैकै दर्शयन् योगता शिवः ॐ शान्ति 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 विश्वं दर्पणदृश्यमाननगरी तुल्यं निजान्तर्गतं पश्यन्नात्मनि मायया बहिरिवोद्भूतं यथा निद्रया यः साक्षात् कुरुते ॐ श्री साईनाथाय नमः ॐ लक्ष्मीनारायणाय नमः ॐ कृष्णराम शिवमारुत्यतिरूपाय नमः ॐ शेषसायिने नमः ॐ गोदावरी तटशिरडिवासिने नमः बभ्रकृदालयाय नमः ॐ भूतवसाय नमः ॐ भूतभविष्यद्भाववर्जिताय नमः ॐ कालतीताय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कालदर्पदमनाय नमः ॐ मृत्युञ्जयाय
शक्तिप्रदाय नमः ओंकारवैराग्याय नमः प्रेमप्रदायाय संशयहृदय दौर्बल्य पापकर्म वासनाक्षयकराय नमः ॐ हृदयग्रन्थिभेदकाय नमः ॐ कर्मध्वंसाय
विदिताखिल शास्त्रसुधा जलधे महितोपनिषत्कथितार्थनिधे हृदये कलये विमलं चरणं भवशङ्करदेशिकमे शरणम् करुणावरुणालय पालय मां भवसागरदुःखविदूनहृदा रचयाखिलदर्शनविधानं
दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। चिन्मयं व्यापि यत्सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। सर्वश्रुतिशिरोरत्नवीराजितपदाम्बुजः वेदान्ताम्बुजसूर्योय तस्मै श्रीगुरवे नमः। चैतन्यः शाश्वतक्षान्तो व्योमातीतो निरञ्जनः बिन्दुनादकलातीतः तस्मै श्रीगुरवे नमः। ज्ञानशक्तिसमारूढः तत्त्वमाला विभूषितः भुक्तिमुक्तिप्रदाता च तस्मै श्रीगुरवे नमः। अनेकजन्मसम्प्राप्तकर्मबन्धविदाहिने आत्मज्ञानप्रदानेन तस्मै श्रीगुरवे नमः। शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसम्पदः गुरोः पादोदकं सम्यक् तस्मै श्रीगुरवे नमः। न गुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। मन्नाथ श्रीजगन्नाथ मद्गुरु श्रीजगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुरादिरनादिश्च गुरु परमदैवतं गुरोः परतरं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः।
अजानतिमिरान्धस्य जनशलाकया चक्षुरुं मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। स्तोत्रं यस्याखिलं वाङ्मयं येन विजृम्भितं सशब्दसञ्ज्ञः शास्त्रस्य तस्मै श्रीगुरवे नमः। अजानतिमिरान्धस्य जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नागुरोरधिकं तत्त्वं नागुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। नागुरोरधिकं तत्त्वं नागुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। मन्त्रं मूलं गुरुवाणी मूर्तिमूलं गुरोर्वपु ध्यानमूलं गुरुपादमोक्षं मूलं गुरोर्कृपा ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचला सर्वधी साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणारहितं सद्गुरुं नमामि। श्रीगुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरो गुरुर्विष्णु गुरुर्देवो
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः अजानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया
शलाकया सकसूरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। अजानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया सकसूरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। स्तोत्रं यस्याखिलं वाङ्मयं येन विजृम्भितं सशब्दसञ्ज्ञः शास्त्रस्य तस्मै श्रीगुरवे नमः। अजानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया सकसूरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नागुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। नागुरोरधिकं तत्त्वं न गुरोरधिकं तपः तत्त्वज्ञानात् परं नास्ति तस्मै श्रीगुरवे नमः। मन्त्रं मूलं गुरुवाणी मूर्तिमूलं गुरोर्वपुः ध्यानमूलं गुरुपादामोक्षं मूलं गुरोर्कृपा ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचला सर्वधी साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणारहितं सद्गुरुं
शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्यद्विरदवक्त्राद्या पारिषद्या परश्यतम् विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये ॐ शुक्लवे व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमकलमशम् पराशरात्मजं वन्दे शुकतातं तपोनिधिम् व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनातः विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवम् पुनरेवाभ्यभाषत युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वा अप्येकं परायणं स्तुवन्तः खं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवः शुभम् को धर्म
ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दो अनुष्टुप् तथा देवो भगवान् देवकीसुतः अमृतां सुद्भवा भानुनिधिबीजा देवतूनां दमः सस्रेकसप्तहे उद्भवहां शुभलो देव इति परमामन्तम् शल्भदान्दके चक्के पुहिनिलयम् शारीभदन्ताददाधर इत्यस्वन् रभागपाणिरंशुभायते नृत्वन् त्रिसामासावकः सनेति कवच वाणन्दं परब्रह्मयोनिः ऋतुः सदुर्शमकाला इति तत्तुन्धः सैविष्मरोपयितुब्जोरम् श्रीनहारिष्णवमेत्येके सहिष्ये रामजुतपारायणारयोगः कृष्णं विष्णुर्वशत्कार इत्युयष्टाचो नमः अमृताशुद्धवो भानुरिति तर्जनीभ्यां नमः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मेति मध्यमाभ्यां नमः सुवर्णबिन्दुरक्षोभ्य इति अनामिकाभ्यां नमः निमिषो निमिषस्रग्वीति कनिष्ठिकाभ्यां नमः रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति करतलकरपृष्ठाभ्यां नमः अङ्गन्यासः सुरेतः सुमुखः सूक्ष्म इति ज्ञानाय हृदयाय नमः सहस्रमूर्तिः विश्वात्मा इति ऐश्वर्याय शिरसे स्वाहा सहस्रार्चिः सप्तजिह्व इति शक्त्यै शिखायै वषट् त्रिसामासामगस्सामेति बलाय कवचाय हुम् रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्राभ्यां वौषट् शाङ्गधन्वा गदाधर इति वीर्याय अस्त्राय फट् ऋतुः सुदर्शनकाल इति दिग्बन्धः ध्यानम् क्षीरोधन्वत्प्रदेशे शुचिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालायदस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभैरदभ्रैरुपरि विरचितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनः पुनीयादरिनलिनगददा शङ्खपाणिरुमुकुन्दकः भूः पादौ यस्य नाभिर्विया दसुरनिलश्चन्द्रसूर्यौ च नेत्रे
विश्वपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः वसुर्वसुमनाः सत्यः समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिः शुचिस्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुरारोहो महातपाहे सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंशश्चतुर्भुजः राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्गददातिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांसुरमोघः शुचिरोर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवोः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमानमेयात्मा महाद्विजः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः शरददृक्सिंहः सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विश्रुतात्मा सुरारिहा गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषोऽनिमिषस्रग्विवाचस्पतिरुदारधिः अग्रणी ग्रामणीः श्रीमानान्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपातो आवर्तनो निवृत्तात्मा सत्यवुत्सन्तमोगमः अह संवर्तः वपुर्दिननिलो धरण्येधरः सुप्रसादः प्रसन्नात्मा विश्वः विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जहुः नुरुन्नो नायो नरः सङ्ख्येयो अप्रमेयात्मा विशिष्टः शिष्टकृच्छुचिः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः
क्षेत्रं क्षेत्रज्ञेव च सर्वागमानामाचार प्रथमं परिकल्पते। आचारप्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः। ऋषय पितरो देवा महाभूतानि धातवः। जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम्। योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्याः शिल्पादिकर्म च। वेदाः शास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात्। एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः। त्रीं लोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगव्ययः। इमं स्तवं भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तितम्। पठेद्य इच्छेत् पुरुषः श्रेयः प्राप्तुं सुखानि च। विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभुमव्ययम्। भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम्। न ते यान्ति पराभवम्। ॐ नमः इति। अर्जुन उवाच पद्मपत्रविशालाक्ष पद्मनाभसुरोत्तमा। भक्तानामनुरक्तानां त्राता भव जनार्दन। श्रीभगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव। सोऽहमेकेन श्लोकेन स्तुत एव
धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। आर्ताः विषण्णाः शिथिलाश्च भीता घोरेषु च व्याधिषु वर्तमानः संकीर्त्य नारायणशब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्ति। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेः स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तु ते। विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तमः। इति श्रीमहाभारते शतसाहस्रिकायां संहितायां वैयासिक्यामनुशासना पर्वान्तर्गतानुशासनिकपर्वणि मोक्षधर्मे भीष्मयुधिष्ठिरसंवादे श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनामस्तोत्रम् नामैकोनपञ्चशताधिकशततमोऽध्यायः। श्रीविष्णुसहस्रनामस्तोत्रं समाप्तम्। ॐ तत्सत् सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। ॐ तत्सत् सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। ॐ तत्सत् सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। सर्वासुदेवरमोऽस्तु ता। श्रीवासुदेवनमोऽस्तु ता। सर्वासुदेवरमोऽस्तु ता सहस्रनूति। श्रीवासुदेवरमोऽस्तु ता सहस्रपूति। श्रीवासुदेवरमोऽस्तु ता ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहा शिरो मे पातु सर्वतः। श्रीं वाग्देवतायै स्वाहा भालं मे सर्वदावतु। ॐ ह्रीं सरस्वत्यै स्वाहेति श्रोत्रे पातु निरन्तरम्। ॐ श्रीं ह्रीं भगवत्यै सरस्वत्यै नेत्रयुग्मं सदावतु। ऐं ह्रीं वाग्वादिन्यै स्वाहा नासां मे सर्वदावतु। ह्रीं विद्याधिष्ठातृदेव्यै स्वाहा चोष्टसदावतु। ॐ श्रीं ह्रीं ब्राह्म्यै स्वाहेति दन्तपङ्क्तिं सदावतु। ऐमित्येकाक्षरो मन्त्रो मम कण्ठं सदावतु। ॐ श्रीं ह्रीं
मातृदेव्यै स्वाहा वक्षः सदावतु स्वरूपाय स्वाहा मे पातु नाभिकाम् ॐ ह्रीं क्लीं वाण्यै स्वाहेति मम पृष्ठं सदावतु ॐ सर्ववर्णात्मिकायै पादयुग्मं सदावतु ॐ रागाधिष्ठातृदेव्यै सर्वाङ्गं मे सदावतु ॐ सर्वकण्ठवासिन्यै स्वाहा प्रच्यां सदावतु ॐ ह्रीं जिह्वाग्रवासिन्यै स्वाहा अग्निदिशि रक्षतु ॐ ऐं ह्रीं श्रीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा सततं मन्त्रराजोऽयं दक्षिणे मां सदावतु ॐ श्रीं श्रीं त्र्यक्षरो मन्त्रो नैऋत्यां मे सदावतु कविजिह्वाग्रवासिन्यै स्वाहा मां वारुणेवतु सदम्बिकायै स्वाहा वायव्ये मां सदावतु ॐ गद्यपद्यवासिन्यै स्वाहा मामुत्तरेवतु ॐ सर्वशास्त्रवासिन्यै स्वाहा ईशान्यां सदावतु ॐ ह्रीं सर्वपूजितायै स्वाहा चोर्ध्वं सदावतु ऐं ह्रीं पुस्तकवासिन्यै स्वाहा अधो मां सदावतु ॐ ग्रन्थबीजरूपायै स्वाहा मां सर्वतो यावतु इति ते कथितं विप्रा सर्वमन्त्रौघविग्रहम् इदं विश्वजयं नाम कवचं ब्रह्मारूपकम् पुरा श्रुतं धर्मवक्त्रात् पर्वते गन्धमादने तव स्नेहान्मयाथैख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित् गुरुमभ्यर्च्य विधिवत् वस्त्रालङ्कारचन्दनैः प्रणम्य दण्डवद्भूमौ कवचं धारयेत् सुधीः पञ्चलक्षजपेनैव सिद्धं तु कवचं भवेत् यदि स्यात् सिद्धकवचो बृहस्पतिसमो भवेत् महावाग्मी कवीन्द्रश्च त्रैलोक्यविजयी भवेत् शक्नोति सर्वं जेतुं सा कवचस्य प्रभावतः